आकाशवाणी एट 90। संगवारी हो, जय जोहार, राम राम। मैं दिव्या कुर्रे, निवासी बलौदा बाजार के रहइया। संगवारी हो, आकाशवाणी जन जन के वाणी हवय। जब संचार के कोई दूसर साधन नइ रहिस, तब आकाशवाणी एक मन संचार के साधन रहिस। सबो के संग रहिस, सुख दुख के संगवारी रहिस। देश विदेश के सबो समाचार, सूचना, खेती किसानी, मौसम, गीत संगीत, खेल कूद, सबो के समाचार मिलत रहिस। समय अउ मौसम के हिसाब ले सदाबहार बारामासी गीत सुने बर मिले। भक्ति संगीत, भजन कीर्तन सुन के मन हर घलो गदगद हो जाए। इहाँ के भाषा शुद्ध, सात्विक, भावपूर्ण, बोले के शैली हमार भाषा ज्ञान ला घलो बढ़ाथे। सैनिक मन बर जयमाला म बजे देशभक्ति गीत मन म जोश भर देवत रहिस। आज प्रचार प्रसार के कई ठन साधन हवय, तेमा सबो ले अलग आकाशवाणी के पहचान होथे। एकर प्रसारण लगभग 90 बरस हो गए हे। अब्बड़ खुशी अउ गर्व के बात हवय। एकर सबो ला गाड़ा गाड़ा बधाई अउ राम।